नाज़रीन, सखर ज़िले में गर्मीपद वधण सां गॾु सियासी माहौल बि गरम थी वियो आहे। मुख़्तलिफ़ पोलिंग स्टेशन्स ते झेड़नि दौरान हिकु ॼणो मारिजी वियो ऐं 20 खां वधीक माण्हू ज़ख़्मी थी पिया आहिनि। उन हवाले सां तफ़सील ॿुधाइण जे लाइ असां टेलीफ़ोन लाइन ते मौजूदु आहे सखर मां SS न्यूज़ जो ब्यूरो चीफ मोहम्मद क़ासिम मलिक। जी मोहम्मद क़ासिम, तफ़सीलात खां आगाह कजो। जी बिल्कुलु, रूड़ी जे इलाइक़े दुबर में बलदियाती इलेक्शन जे वोटिंग दौरान झेड़ो थी पियो आहे ऐं झेड़े जे नतीजे में ॿुधाया था वञनि त 10 खां 12 माण्हू ज़ख़्मी थी पिया आहिनि ऐं जेके सिविल अस्पताल तरफ़ नींदे हिकु ॼणो फ़ौत थी वियो आहे, जंहिंजी शिनाख्त अब्दुल क़दीर जागीरानी तौरु कई वई आहे। जीअं त पोलिंग स्टेशन वोटिंग जी पोलिंग बंदि कई वई आहे, जंहिंखां पोइ रेंजर ऐं पुलिस जी नफ़री वधाए ऐं पोलिंग जी दोबारा जेको आहे त वोटिंग जारी कई वई आहे। जी मोहम्मद क़ासिम मलिक, तफ़सील ॿुधाइण जे लाइ अव्हां जी महिरबानी।